घोडी माथे माई जना राज आवच। धोळो ध्वजा हाते माई, सिंह घोडी माथे माई जना राज आवच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। धोळो ध्वजा हाते माई, सिंह घोडी माथे माई जना राज आवच। धोळो ध्वजा हाते माई, सिंह घोडी माथे माई जना राज आवच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। धान खावा धाणीरो ना गीत गावा वीरारो। ए धान मारे गोरूरो ना गावा कोरी कोरेरो। वा, वा, वा। ए धान खावा धाणीरो ना गीत गावा वीरारो। वा भिया। ए धान मारे गोरूरो ना गावा कोरी कोरेरो। वा, वा। अनु गोरू माई वी बचकू राजा ये रजा। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। ए धान खावा धाणीरो ना गीत गावा वीरारो। वा रे। ए धान मारे गोरूरो ना गावा कोरी कोरेरो। वा, वा, वा। ए हनु गोरू माई वी बचकू राजा ये रजा। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। हो, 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 हो। बस केला की कधी कधी प्रेम लागच, कधी कधी प्रेम लागेनी, कधी कधी दंडा लागच। हा। अब आरक्षण मांगरच तो दंडा लागच, काई लागच? धोळो ध्वजा हाते माई, सिंह घोडी माथे माई, हा, जना राज आवच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। आता आरक्षण सारू लढे सारू, जेरे नसे नसेम लोई सेवालालेरो छ, जेर नसे नसेम सेवालाल वळवळ कररो छ, सळसळ कररो छ। आज आरक्षण ऊ लागरो छ, ऊ लागे। आज आरक्षण ऊ घेतला कोनी लागरो। जेरो धड तो गोरूरो छ, पण कोरी कोरेर तळवा चाटेरो काम कररो छ, म बार बार गीदेम केतो रो छु। हा। हा, काई कूचू? सेवालाल आपणे नशेम लागच। हा वा। सेवालाल जर आपणे नशेम रे, हो, तो कधीतरी गोरूरी वात हम कर सकाचा, नाही तर वेवाळ छेनी। छेनी भिया। हा। काई गोरूरी वात गोरून केते जर हिंडे फरिया। हा। हा, तो हमार भलो छ। छ, छ। गोरपणो भुलन जो जांगड बणिय। वा, वा। सेवालालेन भुलन तोन काई मळिय। तार बुडे सकट बळिय जन तोन भाया कळिय। तार बुडे सकट बळिय जन तोन भाया। वा, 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 वा। एक दन हमार बुडे सकट बळेवाळ छ जन हमनेन कळेवाळो छ की आपणो कोण आणि परको कोण। अरे नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। धार्मिक वात भिया पक्की छेनी गोरूरी। अरे। अन कुराज आये भिया देख मारे धर्मेरी। वा, वा, वा। बाळेन जगाव, गोरपणेन जगाव, वात घर सावध। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। लोक घोर घाटी पर कररे सवार रे। वा, वा, वा। कोरी कोर आन भिया कर प्रचार रे। बोला। लोक घोर घाटी पर कररे सवार रे। आहा। कोरी कोर आन भिया कर प्रचार रे। वा, वा, वा। एक विचार दियावा। हा। हातेम तलवार वात घर सावध। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। वा, वा। नसे नसेमा वीर सेवालाल लहू गोतावच। धोळो ध्वजा हाते माई, सिंह घोडी माथे माई जना नसे मा वीर सेवालाल उगो सावत। हो, हो। अब हमार गोर धाटी पर वार वेतो जारो। हा। अन गोर धाटीम जर वार करे हो तो सुरुवात वार कधी, तो सुरुवात वार चालू वेगी पोरियागडे ती। हा वा। हा। सुरुवातेर वार पोरियागडे ती वेगी, पोरियागडेर माई पहिले। हा। विनोद भिया। पोरियागडेर माई मन मालाम छ जटा लगू, वो तो गुरुद्वारा है तो कच। हा, गुरुद्वारान पाडेर काम कुण कीदो? गुरुद्वारान पाडेर काम रामराव बापू करेन लगाडो। हा। हा। का करेन लगाडो? याद गोरूरी वात गोरून केते हिंडते फर्रे छा, या तो दुसरो धार्मिक स्थळ कोई आणू न, अन मार धाटीन बट्टो लागणू न भिया, पण आज मारो पोरियागड RSS रो अड्डा वेगोच। हा वा। केरो? RSS। RSS रो अड्डा वेगोच। हो। RSS गोरूरी वात गोरून के देवाळ छेई। छेनी। RSS ओरी वात आपणेम लाळी छ। अन सुरुवात वेगीच ये वातेरो शोकांतिका वाटरीच भिया। हा। हा, सुरुवात वेगीच। का वेगीच, कुणसे तराती वेगीच, ई वात हरदे रखाडो। हमार सारी गोरमाटीर बाल बच्चान हम समजाते हिंडरे छा, केते हिंडरे छा, गोरमाटी हो जागो रे भिया, जागेर वेळ छ। हा। कना जागेवाळ छा हम तो केरे छा। यार कनासी जागीची गोरा समाजेरो पोरिया। वा, वा, वा। कनासी जागीची। हा, हा। कनासी जागीची। मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। आज गरज रे तार गोर हितेर हितेर जागर घाले छ रे, घाले छ रे। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। वा भाई वा। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। अन्याय अत्याचार वेरो छ गोरू पर। वा रे। कोई वालीदार कोनी वेरे आज तार। वा, वा, वा। आज गरज रे तार गोर हितेर हितेर जागर घाले छ रे, घाले छ रे। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। कनासी जागेची गोरा समाजेरो पोरिया कनासी जागेची। तांडो वस पडिये तो नींद जागे काई रे? अरे! गोर धाटी मरिये तो नींद जागे काई रे? बोल भिया। आज उठ जो, उठ जो काम, झट जो, झट जो, जागर घाले छ रे, घाले छ रे। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। कनासी जागेची गोरा समाजेरो पोरिया कनासी जागेची। हेरी नींदे माई माता सोरे जवानो। अरे! उठ जाओ तलवार लेन लढो जवानो। वा, वा, वा। आज लढेच, लढेच, आज भिडेच, भिडेच। जागर घाले छ रे, घाले छ रे। कनासी जागेची मारा समाजेरो पोरिया कनासी जागेची। वा भाई वा, वा। कनासी जागेची गोरा समाजेरो पोरिया कनासी जागेची। हो, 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 हो। अरे हम कचा उठो तरुणो जागा वास, हा। आरक्षणाचा धागा वा। वा, वा। अरे हमार छोरी प्रिया बलात्कार वेजावच गंगाखेडेर माई, ओर दखल लेवाळो कोई मायकालाल पैदा कोनी वेरो। अरे सेवालाल केलागो रे, तांडे तांडे मा एक लष्कर पैदा करीन, पण लष्कर तो कोनी तो हम, अब म क्याळो कोनी वसो शब्द वापरणो गरजेरो रेनी भिया, पण मन वाटच असो तो हम वेरेचा भिया। हमने जसो काम करेच सेवालाल महाराज केलागो, हमारवाळा एक एक गोरमाटी। अरे हम जे वेळेस देखरेचा आरक्षण, हम एक असो उद्गार चालच। हा। एक गोर। 1.25 लाखेर जोर। 1.25 लाखेरो जोर, पण कतराक जोर लगारे छा। हा। अरे जोर आजी घणो लगावणा गेलो भिया। हा। आरक्षण घणो दूर छ रे। हो। मंजिल अभी भी दूर है, लेकिन हम थक हार कर अभी इधर ही बैठे हैं, अनु जीव को चाबा मारो। वा, वा, वा। हा। कनाक जावळ छ मालम छे। अरे कनासी जागेची गोर समाजेरो पोरिया, कनासी जागेची। वा भाई वा। ए कनासी जागेची गोर समाजेरो गोरिया, कनासी जागेची। आज गरज रे तार गोर हितेर हितेर। जागेर घाले छ रे, घाले छ रे, कनासी जागेची गोर समाजेरो पोरिया, कनासी जागेची। वा भाई वा। ए कनासी जागेची गोर समाजेरो पोरिया, कनासी जागेची। जागर घालर छ भिया, जागर घालणो घणो महत्वेर छ। हा बा। जटा लगू गोरमाटीर हिसाबेर जागर घालेवाळ छे, वठा लगू गोंधळी बणन उठेवाळ छे। छेनी, छेनी। तमनेन उठेर छ, तमनेन जागर घालेर छ, जगायर छ गुरुर वात, जगायर छ सद्गुरु सेवालाल महाराज, जगायर छ गुरुर इतिहास, जगायर छ गुरुर धार्मिकता। पण हम कना गुरुर इतिहास, गुरुर धार्मिकता जगायवाळ छ, हमनेन मालम छे, मालम छेनी। ए भजने प्रिया, ए तांडेर सरपंच शंकर बाबा आडे, ये हमारा भिया सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। अनिल रावसाहेब चव्हाण, सेवा साई aqua sound service. म्हणजे दोई तमारच काय? हा, ये हमारे भिया सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भाया हरोबर रखाड। हानो आवाज रे, बेसूच नी, पण विनोद महाराज की आब बेसा। हा, चाले दो। हा, काई गरज भिया हमनेन समाजेर। हमनेन लढेर गरज छ। काशीनाथ नायक तमने हमनेन जगान चलगो रे भिया। हो। आणि काशीनाथ नायक जगान चलगो करन हम आज अशी चळवळेर, मुवमेंटेर, समाजेर हितेर वात करते हिंडरे छा। हा। इथं अब मनो चाल हरद कोनी आरी छ। पण काशीनाथ नायक जर जन्मेन ना आतो, हा, तो हमार वहिवाट, हमार धाटी, हमार वार परंपरा आज जगेवाळ न र। अरे काशीनाथ नायक कच भिया? काई कच? याडी जन्मेन न लाती लाल। अरे काई वेते गोरूर हाल रे। काई वेते गोरूर हाल। असे लाल जर जन्मेन ना आते तो गोरूर हाल काई वेते भिया। हा। वा, वा। असे लाल जन्मेन ना आते तो गोरूर हाल काई वेते। हो। हा। वो काशीनाथ नायक केलागो, म चल जाईन केलागो, पण तमने हरद आई हूँ। वा, वा, वात हरद आए। अरे डोकरा आज केलागो, डपडा लेन नचालरोच केलागो। गोरूरो बानो भार लारोच केलागो, जुनी वात कररोच केलागो, पण बेटा तमने जुनी वात 5 सालेन कळ जाय केलागो। वा, वा। नी तो ई नायक मरजार बादेम कळे केलागो। अरे सुंदर आज भाषा केलागो रे, तारी वो बोली शिकवाडी हरदे मयाव। वा, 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 वा। तारी वो वाते तारो केणो गोरपणो जगाव। कत चलगो काशी नायका, कत चलगो काशी नायका। एक वणा होटो आजो, आन भेट देजो। तारे गोरून एक वणा शिकवाडी देजो। आजोर शिकवाडीर गरज छ भिया। जेती हमनेन के वाटच, काशी नायका तारो उपकार रे। बाबा। काशी नायका तारो उपकार रे। वा रे वा। काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार। हे गोर धाटीन जगायो। अरे। वहिवाटेन जगायो। वा, वा, वा। गोर बण रे ते बणायो गोर रे। काशी नायका तारो उपकार। वा, वा। काशी नायका तारो उपकार। काशी नायका तारो उपकार रे। काशी नायका तारो उपकार। तांडो तांडे फरो उतो दिनो शिकवाडी। अरे! काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। ए काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। तांडो तांडे फरो उतो दिनो शिकवाडी। अरे! ए काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। ए काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। काना कोपरामा फरी नायकेरी गाडी। गोर शिकवाडी लायो। वा वा। गोर सेनान लढायो। बोल। गोर बळ रेत बणायो गोर रे। काशी नायका तारो उपकार रे। वा भाई। काशी नायका तारो उपकार रे। बोल। काशी नायका तारो उपकार रे। काशी नायका तारो उपकार रे। गोर समाजेरे सारू मेळो लगायो। वा वा। ए हे, गोर समाजेरे सारू मेळो लगायो। गोर समाजेरे। हे संदेश भिया जसो हीरा घडायो। संदेश भिया जसो हीरा घडायो। संदेश भिया जसो हीरा घडायो। ए, औलाद ऊ बणायो। तलवार र बणायो। वा वा। गोर बळ रेत बणायो गोर रे। काशी नायका तारो उपकार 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 रे। हो, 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 हो। अरे भिया, केनी केनी वर वात खाटी लागी हणो, कतीतरी मीठी लागी हणो भिया। हा, हा। केनी लागी हणो खाटी तारी वात पण, हा, आज वो वात कतरी मीठी लागरी छे हमने मालम। हा वा। आज ई वात कतरी मीठी लागरी छे भिया। हो। कती अन्याय अत्याचार वेगो तो तमने न हमने हमार सरू एक ढाल, एक तलवार बणान चलगो। हा वा। भिया, वाशिमेर माई। हा। एके छोरी पर बलात्कार वेगो रे भिया। हा, ओर सारू गोर सेना लड़ेरो काम कीदी। हा वा। पुसदेर माई पोलीस 144 कलम लगा नाकेर तरी भी वो तो घुसन लड़ेरो काम। ए संदेश भिया वो काशीनाथ नायकेर विचारधाराती कीदो भिया। हा। आज समाज ओर विचारात चालरो छ। अरे, हम काचानी कैक लोक चल जावच रे भिया, पण नामकरण उर जावच। हमारे एवढे गुरुजी, विष्णु गुरुजी भजन कच, कि घणे घणे जलमे, घणे घणे मरगे रे। अरे घणे कमी मरताणी उरगे रे। वा, वा। मारा आदरणीय काशीनाथ नायकेर नाम जुडावच भिया। हा। आ जन्म जटा लगू चांदा सूर्याच भिया, वटा लगू वरो नाम रेवाळ छ। अरे काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार रे। अरे। ए जत अत्याचार होत, आहा, उभरो तयार। वा, वा, वा। ए सरकारे विरोधेन मारो ललकार। ए सरकारे विरोधेन मारो ललकार। सरकारे विरोधेन मारो ललकार। ए सेना हंगणी लगायो। वा, वा, वा। ऊ तो मुतणी लगायो। बोला। गोर बळ रेत बणायो गोर रे, काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार रे, आवा। काशी नायका तारो उपकार रे, काशी नायका तारो उपकार। हो, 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 हो। अब केनी केनी वाटच भा। हा। एक गुणगान गाय लग जावच, गुणगान गाय सरीको काम छ भिया। गुणगान गाय सरीको काम छ। हमार जालनार माई पहिलो मळाव, सात राज्यरो मळाव भरायो। हो। सात राज्यरो मळाव तो भरायच भिया, पण खिशेर माई 1 रुपया छेनी, सात राज्यरो मळाव भरायच। हा वा। पाणीर दन छ, पाणीर दन छ तो आपणेन पेंडाल नाकणो लागेलो छ, वॉटरप्रूफ पेंडाल नाकणो लागेलो छ। हा। खर्च 20 लाख ते 25 लाख रुपया आयवाळ छ काशीनाथ, तार खिशेम तो 1 रुपया छे रे, तू कतीती लाड़ो छे? हाऊ। हा। अरे तम म कतीती लावचू नी के लागो रे। तम अतरा तो करो, तम प्रचार तो करो रे भा। ई लायर जिम्मेदारी मारवाळ बापू। वा, वा, वा। डबल एक आवाज, हा, थोडा। हा, अतरा रे दो। ई लायर जिम्मेदारी मारवाळ रे बापू। अरे तम मेळाव तो लगाव भिया। एक तांडो कोनी छोडो रे। महाराष्ट्र माई 6500 तांडो फरताणी मळाव सक्सेस करेरो काम काशीनाथ नायक कीदो। हा वा। हा। पिसा मोट रेनी भिया। पिसा मोटो रेनी रे, मनक्यार जिद्द मोट लागच, मनक्यार हिरस मोट लागच, मनक्यार ताकत मोट लागच, काई भी घड जावच। वा, वा। हा। अरे चिकणो चट माटी रेतो तो एक। हा, कर्मचारी माटी चिकणो चट इन गिन करन र। हा। ओ मळावेम कुणतरी केंदो नायक, ताती काई कोनी आलो रे, चिकणो चट दकारो छी माटी। हा, कुण करच रे? रे, पछ कुण करच करन काशीनाथ नायक पूछो तो माटी कच, ई काम साधु संतेरोच के लागो, समाज सुधारेन रखाड़ेरो। काई लागे साधु संतेन के लागो। अरे जे मनक्यान दाढ़ी करेर सवय वेती, हा मनक्या तमार सारू दाढ़ी लटा छोड़ दिनो रे। अतरा स्वाभिमान छ वोरे माई। हा, हा, काईक लोक केदच, काई तमार काशीनाथ नायकेर खोरच, काई छेनी रे भिया। ऊ के लागो, म मर जाईन तम हरद कर्यो के लागो। एक दन तम ध्यान कर्यो के लागो। अरे म चलो जाईवा। वा, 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 वा। भारी हरदाईवा। हाव रे। भूल कोनी पाओ रे तम मन, भूल कोनी पाओ रे तम मन। वा, वा। मारी सिकवाडीन, मारी वो बोलीन, भूल कोनी पाओ रे तम मन, भूल कोनी पाओ रे तम मन। वा, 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 वा। आणि भुले सरीक कर्तबगारी छे वर। छेनी, छेनी। वर वात हरद करे सरीक छ। हा। हा, वर सारी वात ध्यानेम ले सरीक छ भिया। अरे मनक्या एकच वात शिकाय, माथेम मत छ, मतेम ताकत छ, ताकतेम राज छ, सेती मूळ माथो छ के लागो। वा, वा। माथेन जीवतो रखाड़ो तमार। जसो सद्गुरु सेवालाल महाराजेरो सपनो छ गुरुरो गोरवट राज, एक दन गोरवट राज जरूर आयेवाळो, जरूर आयेवाळो। हमार नायकेर भजनी प्रिया आई जको देणगी हमार भारत भिया जाधव, ए बापूरो पोतो छ, एनु सामती 501 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमार ए तांडेर सरपंच संतोष शंकर आडे, ए हमार भिया सामती भी 201 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भाया बरोबर रखाड़। अरे काई वेतो रे जर काशीनाथ नायक न रेतो, काई वेतो काशीनाथ नायक जर चळवळ न चलातो, काई वेतो? चाली रीती भुला जाती नायक तारी। सिकवाडी ना रेती। सारी रीत भुला जाती नायक तारी। वा, वा, वा। ए सिकवाडी ना रेती रे। ए चाली रीती भुला जाती रे नायक तारी। ए सिकवाडी ना रेती रे। ए चाली रीती भुला जाती नायक तारी। ए सिकवाडी ना रेती रे। ए धुंडावला रोतो बारसो आवगो तो, धुंडावला रोतो बारसो आवगो तो। ए धुंडावला रोतो बारसो आवगो तो, धुंडावला रोतो बारसो आवगो तो। ए भिया, धुंडावला रोतो बारसो आवगो तो, धुंडावला रोतो बारसो आवगो तो। धुंडावला रोतो बारसो आवगो तो, धुंडावला रोतो बारसो आवगो तो। होळी ना कोनी रमती। नायक तारी सिकवाडी ना रेती रे। चाल, चाल, चाल। ए चाली रीती भुला जाती नायक तारी। अरे भिया। सिकवाडी ना रेती रे। तू जर जन्मेन ना आतो तो काई वेतो? हा, हा। काशीनाथ नायक जन्मेन ना आतो तो काई वेतो भिया? हावनी। हा। वहिवाट सारी भुलन तू जांगड रे तोर। वा, वा, वा। हा, हम का छा भिया, जर काशीनाथ नायक जन्मेन ना आतो तो। हा। काशीनाथ न जन्मेन आतो। हो। काशीनाथ न जन्मेन आतो काई वेतो रे। गोर वहिवाट सारी भुलन जांगड रे तोरे। गोर वहिवाट सारी भुलन गुलाम तू रे तोर। वा, वा, वा। जातो केरी तरी दुसरे धर्मेर गुलाम बन जातो, दुसरे वात करे लग जातो। भिया, मार काशीनाथ नायक जन्मेन आयो, धुंड गोलागो तो भिया, हमनेन धुंड काई छ कोनी मालम कोनी हेतो। अरे डबल जर चरीक चरिया चंपा वेल जुजु चंपा लेराल तुतु पूत घडो लाल जर करेन जर कोई लगाडो हेणो, तो काशीनाथ नायक छ भिया। वा, वा, वा। तो काशीनाथ नायक छ, नी त काई रे, हम कलर लाय, चोपड लिदेन हमार होळी गी अतराज रेगो तो काही कोनी, तो काही कोनी। वेतो। चाली रीती भुला जाती। नायक तारी, ए सिकवाडी ना रेती रे। ए चाली रीती ना जाती नायक तारी, ए सिकवाडी ना रेती रे। या कालेर परेड छ, दवाळीर दन छ, अन दवाळीर दने म स्वतः मार आंकीती तो काई घडरो छ। तांडे माई रेरी छोरी मेरा कोनी लेरी, तांडे माई रेरी छोरी मेरा कोनी लेरी। तांडे माई रेरी छोरी मेरा कोनी लेरी, तांडे माई रेरी छोरी मेरा कोनी लेरी। ढाकणो लेताणी तांडे मा कोनी जारी, ढाकणी लेताणी तांडे मा कोनी जारी। ढाकणी लेताणी छोरी मा कोनी जारी, ढाकणी लेताणी तांडे मा कोनी जारी। धवाळी कोनी पूजती। नायक तारी सिकावाडी ना रे ती रे। चाली रीती भूल जाती नायक तारी। बाई, वा बाई। सिकावाडी ना रे ती रे। हो, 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 हो। कालेर दवाळी दिटो ब्याव। मार स्वतार तांडे मेर तीन चार छोरी मेरा मांगेन आई कोनी भिया। का आई कोनी? का तो वो सिटी माईरी। हाव नी। तांडेम कत मेरा मांगा। हाव। मार बाप मन 100 रुपया हानूच काढन दे दे, मार बाप मन 1000 रुपया हानूच काढन दे दे। वा, वा। याडी 1000 रुपया सारू मेरा छे या। हाव, 1 रुपयान कतरी किंमत छ हाई देखनी पहिले। हा, ये 1 रुपया हमार जन्मेती तो मरणे तानी हमार पिछो छोडेनी। वाह। छोरा जन्म तो 1 रुपयान मान, छोरा वाया करे तो 1 रुपयान मान, मनक्या शेवट्यान मरगो तो 1 रुपयान मान। वो 1 रुपयार इज्जत रखाडो फक्त, बाकी तमार लाख रुपयान दवाळी दन महत्व रेनी। हानू जो देवीर उंड्यांग पडरच। हाव नी, हाव नी। हा। देवी वन ले जायनी, दुसरे दन आपणेन वटान खिशेम घालण लागच भिया। 1 रुपयान महत्व छ, 1000 रुपयान महत्व छे, फक्त हम समजा। अरे काशीनाथ नायक जर जन्मेन ना तो, तो हमार दवाळी, हमार होळी, पूजणू गिजणू, हमार काई न रेवाळो र। आज ओर विचारधाराती सिटीम सगट दवाळी मनाय लागे, अन कोरी कोर पण मेरा दे लागे, ई ताकद छ भिया। वा, वा, वा। काशीनाथ नायक करण अर्थ करायचा। सारी रीत भुला जाती। रे नायक तारी, ए सिकावाडी ना रे ती रे। ए सारी रीती भुला जाती रे नायक तारी। ए सिकावाडी ना रे ती रे। ए, बाळो भुलगी लुगडा घाले लागी, बाळो भुलगी। ए बाळो भुलगी लुगडा घाले लागी, बाळो भुलगी लुगडा घाले लागी। याडी बाळो भुलगी लुगडा घाले लागी, बाळो भुलगी लुगडा घाले लागी। बाळो भुलगी लुगडा घाले लागी, बाळो भुलगी लुगडा घाले लागी। सण तेवार कोनी रमती। नायक तारी सिकावाडी ना रे ती रे। चाल, चाल रे। ए चाली रीती भुल जाती नायक तारी। अरे भिया। सिकावाडी ना रे ती रे। हो, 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 हो। चाली रीती भुला जाती नायक तार सिकवाडी न रेती। अरे दन होळी दवाळीन कोनी रमती जर बाणो न रेरो। आज हमार जयंती बाणेती साजरी। तम देखो हमार आरक्षण बाणेती साजरो छ, कच काई थाट छ, काई साज छ, काई सणगार छ। अरे हरेक गोरमाटी आज आरक्षण जारो तो गळे माई पट्टा छ, पट्टा घालन हिंडरो छ। का ये हमार आयडेंटिटी छ। वाह, वाह। ये हमार वळख छ, ये हमार वळख हमने जगायर छ भिया। पण हम कना लोगो हानुच करेवाळ छा। अरे एक काळ असो पडो हमा प्रिया, हमार बंगला बाळना के, हमार वहिवाट बाळना के, हमार सारी बाळना के। आज लोक कच दवाळी लक्ष्मीर कारणेती गोरमाटी मनावच, कोनी भिया। हम दवाळी लक्ष्मीर कारणेती मनायनी, हमार दवाळी मनाणू वेगळ छ। अन काई मनाणू छ, कुणसे हसाबेती मनाणू छ, तो भिया हमार बाप दादा हमने एक साखी शिकान चले गे। वाह, वाह, वाह। अब तमने सेन साखी मालम छ, अन ऊ साखी हम बचपनेम शिके छा, काई छ साखी? बाबा तार हात कच, उंदर लेगो, उंदर कत दरडा म, दरडा कत पाणी म, पाणी कत ढोर पीगे, ढोर कत आपळ्या पिपळ्या प, आपळ्या पिपळ्या कत बळगे, राख कत वडगी, कोल्या कत गडगो। अरे मार समाज कत, मन मालम छेनी। शिके छा हम। पण येन करायच, येर लारोर इतिहास दिटे कोनी। आज भी जे वेळेस तीजेर प्रोग्राम रच नी, कोडा माईन वात कराचा। कोडा माईर वात समजन ले सारू हाई हमार बाप दादा साखी रमतीम छोडन चल गे। आप तरी ध्यान रखाड रे, आप तरी ध्यान रखाडी, घण जून वात छ, जून वात छ। पण जून वात छ तो कतेती छ, काई छ, कुण छ, कुणसे हसाबेती छ, वेळ भी वेगो छ। वेगो छ नी वेळ? आओ, आओ। कतेतीच काईच कूच बा, हम दवाळी का मनाय, कसे सारू मनाय, दवाळी मनावाचा तो खुद जेदन लक्ष्मी पूजन रच ओदन काळपाट का काटाचा? वा, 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 वा। काई कसे सारू काटतलो? लोक आनंदेती लक्ष्मी पूजन मनावच, गोरमाटी काळपाट काटच। हावनी। कालेन हम सेन के लागे। आखा महाराष्ट्र भर हम पूछाय वात, पूछी क न पूछी मालम छे, हम के लागे की भा तमने आमुष्यार दन काळपाट काटेरच म्हणजे काटेरच। वा। का हम आदिवासी छा, लोकूर समिती कच, लोकूर समिती आयोग छ एक प्रकारेरो, वो समिती कच गोरमाटीर जर तम ST रो आरक्षण छो तो तम लोई पियेवाळ छो काई? हा, जना हमार महाराज के लागे, काई हम लोई पियेवाळ छा, कू छा, हम जे वेळे सळोई बनावाचा नी, हाव। सळोईर माई नुसतं लोई घालाचा। हावनी। दुसरो मसालो फसालो काई? लोई नाटो। आज मा लागच हम लोई पियेवाळ लोक छा। ई वात संदेश भ्या बी केने। कारण काळा आमुष्यार दन पाट काटणो, काळ पाट काटणो करन हमार वहिवाट छ, हमार परंपरा छ, चोको पूर्ण हमार परंपरा छ। पण भिया हम दवाळी मनाय का मनाय, कसे सारू मनाय? सिंधु तारी धाटीचा, बोली गोरमाटीचा, मोहना नायकेर गोरा। ए भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। तारी धाटीचा, बोली गोरमाटीचा, मोहना नायकेर गोरा। वा, वा, वा। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। हा। ए भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। गोर समाजेरो भिया कूछू तमने इतिहास रे। वा, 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 वा। हड़प्पा सभ्यता मारा गोरमाटीरो रहिवास रे। सिंधु नदी रे नाळे मा, सप्त सिंधु रे पाळे मा। मोहना नायकेर गोरा। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। गोर समाजेरो भिया कूछू तमेन इतिहास रे। वा, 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 वा। हड़प्पा सभ्यता मार गोरमाटीचा रहिवास रे। सिंधु नदी रे नाळे मा, सप्त सिंधु रे पाळे मा। मोहना नायकेर गोरा। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। हो, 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 हो। जना के लागे सिंधु तारी धाटी छ, बोली गोरमाटी छ, मोहना नायकेर गोर, भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे। अरे हड़प्पा मोहनारो तांडो, आणि ई तांडो हमारो, हम काई के लागे मोहनजोदड़ो। पेनार काळेर माई गोरमाटीरो तांडो ई नायकेर नामेती वलखाणी आतो तो। वा, आणि वा। ईज मोहनजोदड़ो कतो मोहना नायकेरो तांडो। हा। पछ मोहना नायकेरो तांडो केरोची तो कुकरन केरोची भा? हा। मोहनजोदड़ो न मोहना नायकेरो काई तो हमारी याडी जुने काळेम गीत बोली, मोहनारो दळ तीजेरो। तीजेरो। सिंधु सभ्यताती हमार तीज आई भिया, अन तीज पिराय मोहना नायकेर तांडेम, जना याडी कच कुणसे तांडेती आई सोनकी। वा, वा, वा। मोहनारो दळ बीजेगो। हावनी। मेहरगडेती आई सोनकी। वा, वा। मोहनारो दळ बीजेगो। पछी मोहना कुण छ? काई वात छ? वेळ वेगीच काई? हा। एर बाते बोलेवाळ छ के महाराज? कोनी नी? जना मन वाटच भिया, हमारो कतीतरी नातो, हमारो कतीतरी काई वात छ भिया। जे वेळेस तम आज जर दिल्लीरे संग्रहालयेर माई जर गे, वस्तु संग्रहालयेर माई तो गोरमाटीर आटी चोटला मळेवाळ छ, घुगरी मळेवाळ छ। 95 नंबरे घुगरी छ हमार, 95 नंबरे प्रिया। अन घुगरी फक्त गोरमाटीच घालच। घुगरी फक्त गोरमाटीच घालच, ओमाई चोको मळ मेलोच। कत कुणता तो जत हडप्पा सभ्यतार उत्खनन वेच, तो मोहनजोदड़ो उत्खनन वेगो तो गोरमाटीरो चोको निकळो। चोको गोरमाटी शिवाय कोई पुरी नी। आज भी दिल्लीरे संग्रहालयेम जान देखो, तमने चोकेर एक साक्या मळेवाळो। साक्या मळो, साक्या कतो काई बा, गोरमाटी आज भी साक्या शब्द वापरच, पण साक्या कतो काई स्वस्तिक हानू छ, अन गोरमाटीरो साक्या उलटो छ। गोरमाटीरो साक्या उलटो छ। ये वात ओत मळेवाळ छ। आजी काई मळेवाळ छ, सोटा मुसळेरी वात ओत मळेवाळ छ। घणी काई ओत वात मळेवाळ छ। ई गोरमाटी छ। सिंधु तारी धाटी छ। बोली गोरमाटी छ, मोहना नायकेर गोरा। तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे। कारभार खोसालेगो ऊ कारभार रे। ए लुटे मारे गोरू न जन लढे ओरे कारण। पहुना नायकेर गोर। चाल, चाल, चाल। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। देश परदेश फरताणी कीदे व्यापार रे। वा, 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 वा। बामण आताणी तारो लूटा लेगे वो कारभार रे। लुटे मारे गोरू न लढे ओरे कारण। मोहना नायकेर गोरा। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। जन केला के देश परदेश फरताणी किदे व्यापार। सिंधु, ओ मोहनजोदाडोरे तांडे माईती, ओ मोहना नायकेरे तांडे माईती सारी जगदनियान व्यापार चालतो तो। सारी जगदनियान हमरा सतपुरारो काम करते ते। पण तम भारतेरो जे वेळेस इतिहास देखियो, एकदम जुनो काळेरो इतिहास जर भारतेम देखियो, आज भी जरी सर्च किदे की भारतेर माई कुण आक्रमण किदो, तो जे बामण लोक छ, ये आक्रमण करमेल छ। वा, वा। 3% लोक भारत देशेर माई आये, खायबर खंडीती आये आणि पहिलो जर कधी घाला घाले हेणो, तो मार मोहना नायकेर तांडेम घाले, जना वत मार डोकरा लढाई किदो। आणि जे वेळेस डोकरा लढाई किदो, डोकरारो हात तुटगो, हात तुट जार बादे माई पोतेती हात जपाडरो छ, जन पोतो कच, बा तार हात कत छ? उंदर लेगो। उंदर लेगो तो कोण लेगो? तो चोटी वाळो लेगो। बामण लेगो। हा, उंदर लेगो, उंदर कत? दरडाम। आज उत्खनन कतेती विच, तो वतेती विच भिया। अरे, ये हमार इतिहास कत भिया? इराक, ईरान इसेती जुने देश कच, पण हमारो इराक आणि ईरानेती नातो छ भिया। हम भी इराक, ईरानेती आमेल छ। रंजा आणि गबरूर जर इतिहास काढे तो इराक, ईरानेती सुरुवात वच। भिया, इतिहास घणो मोटो छ, पण समजेवाळ गरज छ। अरे सिंधु तार धाटी छ, बोली गोर माटी छ, मोहना नायकेर गोरा। भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। जंगले मा हम गोरा वेगे रहिवासी रे। वा, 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 वा। सांग गे देश विदेश ई वात केरो छू भिया सासी रे। एक काळ असो आयो, जे वेळेस हमापरे आक्रमण वे, हमने धासू लागो। आणि हमने जे वेळेस धासू लागो तो हमने सहारो राजस्थाने मळो। आणि राजस्थानेरो सहारो कूं छू भिया? जन काई वात घडी। ए पाणी मांगे गोर ऊपरेती दिने कोर, जन मुंडी हलाए रे गोरा। ए भारत देश पर तारो छ अधिकार, उठ जाग गोर भाई रे, उठ जाग गोर भाई रे। ओ हो हो हो। या, पण जे वेळेस हम हमारे नगरीती धाटे, जे वेळेस हमापरे आक्रमण वे जन हम पहिल वाट जे वेळेस झले, पहिल वाट जे वेळेस झले तो हमने वाट मळी राजस्थानेर, राजस्थानेर वाट मळी। आणि राजस्थानेर वाट झले जन आज भी देखो महाराणा प्रताप गोरमाटी छेनी। ई वात हरदर खाडेर छ, महाराणा प्रताप गोरमाटी छेनी। पण जे वेळेस मुघल साम्राज्यारो घणोच काई मोटो लष्कर आयो, सारी राजपूत चमक गे ते, अब हम काई करा, हमार काई, हमापरे घाला वच काई, हमार मरण वच काई। जन महाराणा प्रतापेरो सरसेनापती जे वेळेस गोरमाटी धासन आये, जन जयमल फत्तान महाराणा प्रताप ओर सरसेनापती बणायो आणि मुघलेती लढेरो काम काई का जयमल फत्ता किदे। अरे हाणी हाणी जे वेळेस राणा राजार पद्मावती जेन काछा, वो राणा राजा भी गोरमाटी छेनी, पण जे वेळेस हम हमार सिंधु धाटीती धासन आये, वो वेळेस लाखा आणि गोरा आणि बादलेन भी वो सरसेनापती बणाये। और जे वेळेस हम सरसेनापती वेछा, जन राजपूतेर लाज वाचीच रे भिया, लाज बचीच। पण ई वात हमने हरदर खाडेर छ कि हमार इतिहास घणो मोटो छ, पण हम समझेम लेरे कोनी। आणू जलमेन जाणू पोरिया गड। सेवालालेन धोकेन रे। आणू जलमेन जाणू पोरिया गड। वा भाई वा वा। सेवालालेन धोकेन ए। आणू जलमेन केगो तरसेन पराणूनी रे। आणू जलमेन जाणू पोरिया गाड। सेवालालेन दोखेन ए। आणू जलमेन जाणू पोरिया गाड। वा, वा, वा। सेवालालेन दोखेन ए। ए, मारे वाते पर धेन दीजो। वा, वा। गोरखे सुलावाग मोर जायो नी रे। आणू जलमेन जाणू पोरिया गाड। सेवालालेन दोखेन ए। आणू जलमेन जाणू पोरिया गाड। वा भाई वा। सेवालालेन दोखेन ए। आणू जलमेन जाणू पोरिया गाड। सेवालालेन दोखेन ए। यदि शेवटेर, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत चुभना। सद्गुरु सेवा भाया केलागो, भूकेन वाटे तरसेन पाणी, बुलाडी पडे जेन वाटणी। जेन सहारो कोई छे, वोर सहारो बणेर ताकत रखाडो। आणि गोरूर केसुला मोर।